नमस्ते दोस्तों, राधे राधे। रोआ सभी के स्वागत बा हमनी के चैनल पर। आज हमनी के खूब सुंदर एगो झूमर के गीत लेके आयल बनी जा। तो रोआ लोग गीत के बहुत अच्छा से सुनी लो। गीत बहुत अच्छा बाटे। अगर रोआ लोग के अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब कर लो और कमेंट में बता के जान कि ई गीत रोआ लोग के कैसे लागल है। हमरा घर के रहनिया ना बुझल राजा जी, हमरा घर के रहनिया ना बुझल राजा जी, तारा मम्मी के बोलिया ना सहल राजा जी, तारा मम्मी के बोलिया ना सोहल राजा जी, हमरा सब्जी के मसाला ना बुझल राजा जी, हमरा सब्जी के मसाला ना बुझल राजा जी, तारा मम्मी के बोलिया ना सहल राजा जी, रौरा मम्मी के बोलिया ना सहल राजा जी, नैहर छोड़ नैहर अलगा हो जाना तक नैहर पहुँचा दे राजा जी, अलगा हो जाना तो नैहर पहुँचा दे राजा जी, तारा बहिनी के बोलिया ना सहल राजा जी, तारा बहिनी के बोलिया ना सोहल राजा जी।